सूर्या रिकॉर्डिंग स्टूडियो रावस्टगंज सोनभद्र। दिही दर्शन आदित गोसैया आज अरौली के घाट बरती पहुखिना सहैया नैना निहारे राउर बाट दिही दर्शन सूरज गोसैया आज चुरुक के घाट रघ देवे अइली गंगा घोटिया रउए दरस के बेकल बाट अखिया हरि देव दुखवा बलैया उगे पूर्व से मुस्कात दिही दर्शन सूरज गोसैया आज सोनभद्र के घाट आशीर्वाद दी बरतिन के पूरा करी मन के मुराद जी कौन हैया राजू परेल पैया दर्शन दिही साक्षात दिही दर्शन सूरज गोसैया आज सही जन के घाट